प्रणाम। हम राणा रंजीत बासु आप लोगन खातिर एगो वीडियो लेके आइल बानी और इ वीडियो में हम जानकारी दे भोजपुरी के एगो बहुत शानदार कवि, लेखक और गीतकार के बारे में। कृष्ण कुमार जी जहाँ के बहुत अच्छा लिखिना और वहाँ के बहुत बड़ मंच पर भी अपन प्रस्तुति देले बानी और वहाँ के हारमोनियम वादकी भी साथ साथ अपन कविता गीत के साथ में कर लेनी। वहाँ के पुत्र बाना पुष्कर कुमार जी जहन के एक घड़ी शानदार रचना कर रहा बाना। पुष्कर कुमार जी जहन की दिल्ली शिक्षा विभाग में कार्यरत भी बाला। तो वहाँ के एगो शानदार अपन चैनल भी बटे पुष्कर कुमार भोजपुरी के नाम से, जहाँ में आप लोग के भोजपुरी आंदोलन से संबंधित और भोजपुरी गीत, कविता, गजल का साथ साथ जनमानस के जगावे खातिर भोजपुरी रचना कर रहल बाना। तो रचना के आप लोग जरूर सुनी, प्यार भी दें, दुलार भी दें और अब बहुत अच्छा लगे तो शेयर भी करें। काहे कि शेयर ना करब तो कोनो मतलबे नहीं खे। हमनी के इतना अच्छा वीडियो बनाई जा, इतना अच्छा बढ़िया आप लोग के कंटेंट लेके आई जा। आप लोग थोड़ा संगीत से भी हट के और भोजपुरी साहित्य के लेके भी जौन काम हो रहा ऊपर भी ध्यान दें। काहे कि यदि उ लोग पर आपन विशेष फोकस करब जाए तो उ लोग के भी एगो बल मिली और भोजपुरी साहित्य के लेके भी कुछ काम करे के जज्बा मिली। तो पुष्कर कुमार जी बहुत अच्छा लिखिना और लोगन के जागरूक करीना। उनकर जौन चैनल बाटे भोजपुरी पुष्कर कुमार भोजपुरी, ओके आप लोग देखी, सब्सक्राइब करी, प्यार दुलार देही। अच्छा लगी तो वीडियो के शेयर भी करें। अब वहाँ के बहुत सारा गीत गजल मिली। वहाँ के जन पिताजी बाना कृष्ण कुमार जी, उहो भी बहुत सुंदर सुंदर लिखत बाना। मंच किताब तो कई गो छपल बाटे। अब किताब का नाम ले तो थोड़ा वीडियो लंबा हो जाए, ऐसे आप लोग खुद उनकर चैनल पर जाके उनकर किताब और उनकर गीत, कविता, गजल के सुन सकत बानी। तो प्रणाम बाटे, एक बार जरूर वहाँ के चैनल पर जाएं और अपन प्यार दुलार आशीर्वाद दें। बहुत अच्छा लिखी ना। और हम अपन राणा रंजीत बासु हम भी चाहब कि हमारे चैनल के वीडियो के लाइक, कमेंट, शेयर करी। चैनल के यदि सब्सक्राइब नहीं करी तो सब्सक्राइब कर लें, फिर जाग गए बानी और हमेशा कुछ न कुछ आप लोग के भेजत रह। प्रणाम, नमस्कार, जय भोजपुरी।